नमस्कार, प्रणाम। और हम आप सबके भाई भोजपुरी का टुनटुन यादव, और आप सब क्वेश्चन बन जाए सबके हमारे तरफ से गुड मॉर्निंग बा। और आज आगे रेजिमेंट खातिर आंदोलन बा 23 मार्च के। तो आप सब हरियाणा में चलता तो मैंने जे जहाँ से बा वहीं से सपोर्ट करे के बा। और प्रणाम बा सब कोई के जे भी देखा था। और यहाँ के गीतकार सुनील सागर जी बा। सागर और बहुत जल्द हमारे गाना अही रेजिमेंट पे गाना आ रहा बा। गाना गवा गइल बा कहिए से, थोड़ा सा मतलब कुछ प्रॉब्लम के वजह से रुकल बा। तो कहे का मतलब है कि अही रेजिमेंट पर हमनी के हक बा, हमनी के लड़ाई लड़े के पड़ी। और हरियाणा के यादव जितना एक्टिव बने शायद हमनी कहा के यादव एक्टिव नहीं खन, सब लोग होके के बाद हाँ एकरा के लिए के थोड़ा सा एक्टिव होके के पड़ी। और कौनो हक के लड़ाई खातिर जब तक ले आदमी लड़ेला ना तब तक ले मिलेला ना। जवन हक के लड़ाई अगर ना मिले तो ओकरा खातिर छीनहू के पड़ेला।